સુરત શહેરના એક વ્યસ્ત હવાઈ જંકશન ઉપર આયોજિત તિરંગા યાત્રા દરમિયાન અચાનક રોડ બંધ કરી દેતા સ્થાનિક રહીશોને પસાર થતા વાહન ચાલકોને ભારે મુશ્કેલીનો સામનો કરવો પડ્યો। આ ઘટનાએ ત્યાંના લોકોમાં નારાજગીનું મોજું ફેલાવ્યું છે। ઘટનાની માહિતી મળતા વન વિભાગ અને રેસ્ક્યુ ટીમના સભ્યો પહોંચ્યા। સુરત શહેરના જજણ વિસ્તારમાં સવારે એક અજગરનું બચ્ચું જોવા મળતા ભયનો માહોલ છવાયો હતો। સાવધાનીપૂર્વક કામગીરી કરી સ્વયંસેવકોએ અજગરના બચ્ચાને સુરક્ષિત પકડી લીધું। તેને તાત્કાલિક તબીબી તપાસ માટે કન્ટેનરમાં રાખી વન વિભાગને સોંપવામાં આવ્યું। વન વિભાગના અધિકારીએ જણાવ્યું કે અજગરનું બચ્ચું લગભગ 4 ફૂટ લાંબુ છે અને તે સ્વાસ્થ્યની દ્રષ્ટિએ સ્વસ્થ દેખાય છે। તેને કુદરતી વસવાટમાં મુક્ત કરવા માટે આગળની કાર્યવાહી કરવામાં આવશે। શહેરી વિસ્તારમાં આવા સાપ આવવા પાછળ આસપાસના બાંધકામો અને ખોરાકની શોધ મુખ્ય કારણ હોઈ શકે છે। मैं 1.5 घंटे से अपने घर के बाहर की सामने की लेन में खड़ी हूँ। मैं अपने घर नहीं पहुँच पा रही हूँ और मैंने अपनी गाड़ी 1 किलोमीटर बाहर पार्क की है और मेरा घर जस्ट 20 मीटर है। मैं वहाँ भी नहीं जा पा रही हूँ। यू कैन सी मैं पूरी वेट हो गई हूँ। दिस इज फॉर हर संघवी, प्लीज डू समथिंग। दिस इज नॉट एट ऑल बेरेबल। 5 दिन से हम लोग के घर के बाहर पूरा ब्लॉक कर दिया। क्या आपके कोई काम धंधा नहीं है? क्या बच्चे स्कूल नहीं जाए, ऑफिस नहीं जाए? कब तक ये सब सहन करेंगे? साल में 4 बार ऐसे करते हैं। आपको यही जगह मिलती है, आप लोग ग्राउंड पे क्यों नहीं करते ये सब? आप देख सकते हैं हम कितने हैरान हो रहे हैं। सब बच्चे यहाँ पर खड़े हैं स्कूल की बस 1.5 घंटा लेट पहुंच रहे हैं बच्चे घर पे। क्या समझते हैं आप लोग अपने आप को? ये क्या कर रखा है आपको समझ? देखो आप जब यहाँ रहो रहता है ना, उसको पता चलता है। हम यहाँ रह रहे हैं इसलिए हमें पता है। ये लोग सब बाहर से आए हैं। हम 5 दिन से सब सहन कर रहे हैं और कितने दिन सहन करते रहेंगे ऐसा? सुबह से लेकर रात तक रोड बंद कर दिए। किसी की इमरजेंसी, किसी की फ्लाइट छूट जाती, रेलवे स्टेशन भी जा नहीं सकते हम। ट्रेन छूट गई। व्हाट इज दिस?